101.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रालिया न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडियाया न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिया सः नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। नेवाः एफएमयात छिं नेवाः एफएमयागु पेज लगइन यानाः नं न्यनादी फइ। अथे हाम्रो पात्रो एप डाउनलोड यानाः नं न्यनादी फइ धाःसा युट्युब च्यानलपाखें नेवाः एफएम सर्च यानाः नं नेवाः एफएमयागु थीथी थाय्‌यागु ज्याझ्वःत स्वयादी फइ, अले न्यनादी फइ। आः थौं झीत इलं मब्यूगु ज्या, लिबा यानागु ज्या, थ्व बाखं दुने जिं छिकपिन्त यंकेत्यनागु दु। थौं 32गू बुद्ध जन्मयागु बाखं मध्ये कबीर कुमारयागु बाखं कुना बाखं न्यनादीत सकल भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। न्यनादिसँ थौंयागु कबीर कुमारयागु कुनायागु बाखं। थन स्वयम्भुइ जितः नेवाः एफएमपाखें वयाः झायाः थन जितः ग्वाहालि यानादीत वयाच्वनादीपिं युट्युब च्यानलपाखें झायाः ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, अथे हे प्राविधिक कथं ग्वाहालि यानादीम्ह दिलीप कुमार महर्जन, रिया महर्जन, थन वयाः जितः ग्वाहालि यानादीगु दु। अथे हे थौंयागु कुना बाखं न्यनादीत गुरुजु अशोक बुद्धाचार्यपाखें सकल भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। न्यनादिसँ। स्वयम्भुइ थौं आः झी लिपांगु आकाश धातु पर्यन्त सर्वप्राणिके प्रथम नाथ परम प्रार्थना सूत्रचर्या करोमि। विहार कलिकाण्डो शाक्य सिंह मुनीन्द्रो पण्डित सुरसंघैः सेव्यमानो जनौघैः। कुवलयदलनेत्र लक्ष्मीयुक्तगात्र संभावित तस्थ सर्वलोके हितस्थ। ये के वा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च ऋक्षां पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैः ध्वस्त सर्वान्धकारा। कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिवर्णनमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानं स्वोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकना तःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अमृतनामार्याब्जं संघं शरणं गच्छामि। अमृतनामार्याब्जं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमृतनामार्याब्जं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमृतनामार्याब्जं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमृतनामार्याब्जं मृषावाद वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमृतनामार्याब्जं सुरामेरय मद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरणमसे स्वयम्भू भगवान, भारती माता, महामूर्ति गुरु, सकल गुरुपिन्त शरणमसे थौं झी भगवान बुद्धयागु बाखं, आः थ्व कबीर कुमारयागु बाखं थौं वःगु दु। चतुर्दशी, थ्व कबीर कुमारया बाखं थुके दकले मदये लिपागु बाखं खः। आः थ्व कबीर कुमारया बाखंलय् भगवान बुद्धं कना बियाच्वंगु दु कि संसारय् गुलि नं मनूतय्सं यानाच्वंगु कर्म खः, व कर्मया फल न्ह्याबलें वयाच्वनी, वयाच्वनी, ल्यूल्यू, ल्यूल्यू वयाः आखिरय् उके फल हे यंकी। हला, वयात झीसं वगु फल भोगय् याकेगु, झीसं भगवानपिन्त गु याना याना झीसं यानातयागु व विपाक फल हे, विपाक फल हे पाक, हला। व भोगय् याके त्वनेगु व पाक याना याना आखिरय् व गु खः प्राणातिपात धकाः धयागु दु। प्राणातिपात थुके झीसं थौं प्राणातिपात झीसं याये मखु धकाः झीसं थ्व गु, झीसं थौं भगवानया शिक्षा या फलं समाधि याये मखु धकाः। इपिं प्राणातिपात याःगु ल्यूल्यू ल्यूल्यू वयाः आखिरय् वयाः न्ह्यागु हे जन्म वयाच्वंसां नं व कन्हय् कंस भोगय् मयासें मगाः धयागु। थुके नं भगवान बुद्धं आखिरय् जिं भोगय् यानातयागु, उकिं जिं थ्व भोगय् याना कायेमाः धकाः धयाः थन फल पित उके मध्ये ल्वहंतं कय्काच्वंगु फल थन ध्यापुने लानाच्वंगु। थन ध्यापुने लानाच्वंगु व ल्वहंतं भगवान बुद्धयात ल्वहंतं कय्काःगु, देवदत्तं ल्वहंतं कय्काःगु खः। भगवान बुद्ध ध्यान यानाच्वंथाय् गृध्रकूट पर्वतय् च्वनाः ध्यान यानाः सारा सकसितं धर्मया ज्ञानया खँ कनाः वसपोल भगवान बुद्ध चाहिँ जिलाम्ह जुइ धुंकाः नं ल्वहंतं कय्काः यः। धायेबलय् व न्हापा जन्मय् व बुद्ध जुइ धुंकाः नं वं फल ल्यूल्यू वयाः भोगय् याकाः वल धयागु खँ वयाच्वंगु दु। अले हानं भगवान श्री महामौद्गल्यायन, हला, सारिपुत्र, काश्यप भिक्षु धकाः झीसं गुण यानातयागु, हला, वसपोलपिं भगवान बुद्ध धुंकाः ल्यूल्यू भगवान बुद्ध हे जुइपिं, हला। अय्‌पिं वसपोलपिं थें याःपिं तःधंपिं ज्ञानय् अग्रज अग्रजपिं चिनासर भिक्षुपिं खः। उकिं झीसं महामौद्गल्यायन धाइम्ह च्वय् च्वय् च्वन्ह्याः भगवान बुद्ध धुंकाः हे लाःम्ह कि वसपोलया समाधि शक्ति यक्व दुम्ह, ध्यानया शक्ति यक्व दुम्ह, सारा संसारय् न्ह्याथाय् नं चाहिँ च्वने फुम्ह। समाधि शक्ति धयागु कि छिंबलय् स्वात्त झीके मत च्याकेबलय् ट्याक्क स्विच अन याःसातं मत प्वाक्क च्याः धाःथें अथे यानाः न्ह्याथाय् नं वने फु का। अथे वने फुगु वसपोलया शक्ति खः, अय् ज्ञान शक्ति दुम्ह। वसपोलं नं न्हापा न्हापाया जन्मय् यानावयाच्वंगु पापं यानाः व भोगय् यानाः वं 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 अन्तिमय् अपाय्‌धंम्ह भिक्षु जुइ धुंकल, हला। अपाय्‌धंम्ह अरहत भिक्षु जुइ धुंकल। लास्टय् वयाः, आः वया शक्ति, वया अय् समाधि शक्ति न्ह्यःने ला छुं हे टेके जुइ मखुत, छुं हे याये फइ मखुत, मखु ला। अले डाक्टरतय्‌सं वइत स्याये धकाः धुके यानाच्वन, थुइत जिं मस्यासें त्वःते मखु, मखु ला। डाक्टरतय्‌सं वइत स्याये, आः छु अय् विष दु जुइ। अले छन्हु छलय् यात, समाधि न्ह्यःने ला व थुकिं टेके जुइ मखु, न्ह्यागु याये फु। छन्हु छलय् यात, निन्हु छलय् यात, स्वन्हु छलय् यात। अले अय् यानाः छलय् यानाः च्वंच्वं छन्हु छु बिचाः वल धाःसा, थ्व थुपाय् च्वं निन्हु स्वन्हु प्यन्हु तक हे व जितः हे छन्हु छन्हु स्याये स्याये, दाये दाये धकाः वइच्वंगु खः। छाय् थुपाय् च्वं वइच्वंगु? मखु ला, छन्हु छलय् यानाः वने धुनाः सिल नि धकाः वं ध्यानं दृष्टिं अय् वसपोलया समाधि शक्तिं स्वयाः न्हापा न्हापाया जन्मय् वं नं मां वइत दाः ल्वहंतं कय्कू, हँ? अय् गु खः, याःगु व विपाक, व फल, व कर्मया पापया फल ल्यूल्यू ल्यूल्यू वयाः जन्म जन्मपतिं नं त्वःतुये मखु। साःया उति भगय् याके स्वल। गुलि जन्मय् तक व छलय् याना छलय् याना वइच्वंगु। व जन्मय् लास्टय् अन्तिम जन्म धायेगु मला। उकिं लिपा ला जन्म मरण छुटे जुल। अय् जन्मय् तक वइच्वंगु, ओहो, थ्व जन्मय् ला जिं थ्व ला भगय् याये माल। आः थन नं जिं छलय् याना ला जिं वने मजिल। ताकि थन नं छलय् याना जिं वने धायेवं व हानं अझ नं व ल्यूल्यू वनाः त्वःती मखु, लिपा हानं जि जन्म काने माली, थ्व चाहिँ जिं आः हे भगय् यानाः थनं तुं जि जन्म मरण छुटे जुया वनेमा धकाः सीकाः अम्थाय् वनाः कपिंके वं भगय् याः। छाय्धाःसा न्हापाया जन्मय् वं मांयात दायाः मिखा मखंवं अवमावती। अय्‌पिन्त वं दाः। आः उइसेबलय् बाबु, अन द मेपिसं खुथेसं दाःवल, दाःवल या। द खुथेसं दाःवल। खुत वइच्वंगु दु थन धकाः वं मि पहिला धाल, मखु ला? लिपा खुत वइच्वंगु दु, थःम्हं दायाः खुथेसं दाःवल। ल? अय् यानाः व विपाक वं, हला, व नोक्सान दालमित क्वँय् चुं चुं जुइक, क्वँय् चुं चुं जुइक, व क्वँय् चुं चुं याये फइ। अय्‌नं क्वँय् चुं चुं जुइक यानाः नं ग्वाराग्वारा जुल। अले भगवानया व अन्तिम लीला कायेमाल हला। सुं नं दने फइ मखु, अय् समाधि शक्ति मदु, व शक्तिया आधारय् वनाः सुनानं मस्यू, व क्वँय् चुं जुइक। वनाः भगवान थौं जि बिदा का, बिदा का भगवान। थौं भगवानं सिल, थौं बिदा काःवल। अले भगवानयात, व मामूली कल्याणयात भगवानं बिदा बिल। अन्तिम जन्मय् तक नं ल्यूल्यू वयाः काः वइतिनि। झीत नं अथे, झीत नं याःगु कर्मया फल थ्व अनुसार वइकि ल्यूल्यू ल्यूल्यू वया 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 विपाकया फल वयाः भोगय् याकेगु। भगवान बुद्धं अथे भोगय् याकेगु धकाः धाःगु धाःबलय् प्राणी मेगु फुक्कं दक्व पाप फुति जू, उकित फुक्क पाप मदय्‌का थें जू। तर प्राणादि पाप जुइ मज्यू। अय्‌सां उकिं यानाः होश यायेमाः धकाः भगवानं उत व अमित्रनामा प्राणादि पाप वेरमणि शिक्षापदं। थौंनिसें सी धुंकल, मस्यूबलय् याःगु ला मेबलय् सी धुंकल। आः झीसं प्राणादि पाप याये मजिल। अले धाःगु ला झी थन चाहिँ नि बालय् बैलय् जिं न्ह्यः न्ह्यः खँ कना मला, रानतय्‌सं बालय् बैलय् तक, बाः बै धइगु ला भगवान बुद्धया थाय् दु नि मला। उकी मध्ये स्वयम्भू मला, भैरव भगवान स्वयम्भू धर्मस्थलय् अन हे का मेसं मनिबलय् सिधय्‌की धकाः मयासें बियाः सिधय्‌की। मया धायेवं थन इमिसं धाःगु खँ न्यंकिं हे थ्व चाहिँ नि झीगु चाहिँ नि हुकुम मानय् मयाः धकाः वं तुरुन्त तिनि मला हाकुगुं तिनि पिहां हुकुम जारी याइ। अय् जुयाच्वंगु अवस्था, आः सीके म्हुल तिनि याये मते ला धकाः दक्व छुं हे, सुयां नं दुःख दनावल, सुयां नं छुं दनावल धकाः धाल धाःसा थन चाहिँ नि सुयातं नं थथे प्राणी हिंसा यायेगु चाहिँ थन अनुमति मदु धकाः धयाः थन जारी यानातःगु दु। आः सुनानं थन चाहिँ हिंसा याये। आः झी कवि कुमारी बाखनय् व नमो लोकनाथाय। कर्कोषण्डि नोहृदं दयादि गिरीशोऽथ करुणायदं यत दीनकृत दीनहृतलयनां वनरदत्तानसि कातवरुणं वरराजध्वं वकुलानधनन्दो नादबाणमनादिमं वदनस्वपनि कोशोत्तरभूषणं तं प्रणमाम्यहम् अमिताम्भगुरु। न्हापां श्री करुणामययात नमस्कार। थ्व परमेश्वरी गथिनं धालसा संसारसं गुलित भुवनसं रक्षा याये निमित्तं थःगु ग्वलं ब्रह्मा प्रकट याना बिज्यात। हनं थःगु नुगलं नारायण प्रकट याना बिज्यात। हनं कपालं महादेव प्रकट याना बिज्यात। हनं थःगु मिखा निग्वलं चन्द्र सूर्य प्रकट याना बिज्यात। हनं म्हुतुं वायु देवता प्रकट याना बिज्यात। हनं मेया च्वकानं सरस्वती प्रकट याना बिज्यात। हनं खौपुलिनं कुबेर प्रकट याना बिज्यात। हनं जौपालिनं पृथ्वी माता प्रकट याना बिज्यात। हानं खः पालिं अग्नि देवता प्रकट याना बिज्यात। थ्व तता प्रकारणं श्री करुणामयनं थःगु शरीरं देवलोकपनि सृष्टि यानाव अतिनं भिनगु तिसानं तियथें छचाःखेरं देवतापनिसेनं चाक वइकाव श्री अमिताभ गुरुयात नमस्कार यानाव बिज्याकम्ह थथे नाम करुणामययात बारम्बार नमस्कार। भगवान बुद्धया बारे थ्व झीत धाइच्वंगु मला। अमिताभ भगवान, अले अमिताभ भगवानपाखें करुणामय, अले करुणामयपाखें नं अनेक अनेक सृष्टि याना संसार सृष्टि याः। थ्व बारे झीसं म्ये हालातयाच्वंगु दु, म्ये हालेमाः। झीसं म्ये नं हालाच्वंगु दु, थ्व म्ये झीसं करुणामयथाय् न्ह्यःने, भगवान अमिताभयाथाय् न्ह्यःने च्वनाः झीसं थ्व स्तोत्र धाःगु ब्वनाच्वंगु दु, आः तक नं दनि। ब्रह्मा बोलो महादेव न्हातिकां नारायण नुगलं ससुदेव दन्तं धकाः झीसं म्ये हालेगु, झी हाले माः हला। हाले सःपिन्सं सरर म्ये हाला यंकेच्वनी। आः मखुसा हाले मसःसा सफू स्वयाः हाले नं सफूत नं यक्व हे वयाच्वंगु दु। थ्व वसपोलं अय् दक्व प्रकट याना, प्रकट याये धुंकाः थःम्हं व तिसां तिउ थें तियाच्वंगु दु। अय् थ्व क्यालेन्डर र पोस्टर र पौभात, फोटोत यक्व हे याना वइच्वंगु दु, झीसं खनाच्वनाच्वंगु दु। अय्‌नं सारा सम्पूर्ण जगतय् छम्ह छम्ह द्यःयात थःगु थःगु भाला बियाः फुक्कसियां नं थःथःगु भालाय् थःथःगु नियमय् च्वनाच्वन धाः। थ्व पृथ्वी सकसियां थःगु व प्रकृतिया नियम, थःगु प्रकृतिया नियम अनुसार व प्रकृति नियमयात पालन यानाच्वनाच्वन। आः प्रकृतिया नियम पालन मयाःपिं धइपिं झी हे मनू दु का। प्रकृतिया नियम सारा सम्पूर्ण जगतय् गुलि नं दयाच्वंगु खः। उकी मध्ये सारा पशुपंक्षी जुल, गुलि नं मेमेपिं जन्तु जनावर दयाच्वंगु दु, कीटपतंगादि अनेक सारा सम्पूर्णस्यां प्रकृतिया नियम अनुसार व नियमयात पालन यानाच्वन। मनू नं पालन मयाः, मनू धइम्ह छुट दु धाये मला, दकलय् छुट दु, न्ह्याबलें छुट दु का मनूत। प्रकृतिया नियम पालन मयाःपिं मनूत हे खः। प्रकृति नियमया विरुद्धय् वनीपिं मनू हे खः। तसकं ग्यानापुम्ह नं मनू हे खः, तसकं भिंपिं नं मनू हे खः। विष दुम्ह सर्पसियां नं मनूयाके च्वंगु सर्पयागु विषयां नं तच्वः धकाः धाइ, मनूया विष। थ्व ग्यानापुगु विष दुम्ह मनू खः कि वं विष ल्ह्वये लात कि व विषं सारा सम्पूर्णयात भस्म यायेगु शक्ति दयाच्वंगु दु। मनूतय्‌के अकिं मनू संसारय् दक्व मध्ये मभिंम्ह सारा जन्तु, जनावर, पशु, पंक्षी, कीटपतंग गुलि नं दयाच्वंगु खः। उकी मध्ये मभिंम्ह हे मनू धकाः धाइ। उकी मध्ये मभिंपिं हे झी हे जुल। मनूलय् लाःपिं झी जुल। उकी मध्ये मभिंपिं हे झी जुल। तःगु लाय्‌वं न्ह्यागु याये, हँ? अले भिंपिं नं मनू हे खः। सारा सम्पूर्ण जगतय् भिं यानाच्वंपिं नं मनू हे खः। सारा सम्पूर्ण जगतय् सुयातं नं दुःख जुयाच्वंपिं उद्धार याये धकाः उद्धार याइपिं नं मनू हे खः। मनूतय्‌सं जंगलय् जंगलय् वनाः तक नं उद्धार याः। दुःख जुयाच्वंपिं सकसितं, कीटपतंग, झंगःपंक्षी, पशुपंक्षी, सारा सम्पूर्ण सकसितं जक नं दया माया करुणा तयाः मानय् यानाः अमित उद्धार याये धयाच्वनी मनू हे खः। अले भगवानया खँय् वयाच्वंगु भगवानं व छम्ह छम्ह भगवानयात छगू छगू भाला बियाः तिसां तिथें तियाः उमिसं यानाच्वंगु ज्यायात नियमयात पालन यानाच्वंगु। आः प्रकृतिं ला थौं नं जस्तै म्हिगः वा मवः मला, थौं चान्हय् ला गय् वा वल ला, तसकं वा वल। वा वयाः गुलि जक नोक्सान जुल, गय् जुल, छु जुल, सुनां हे मसिल। हला? तर अय्‌सां नं न्ह्यागुसां भगवानं नियम, प्रकृति नियम पालन यात, थौं शनिबार स्वयेमाल। आः वा वःगु जूसा, हला, शनिबार देउबलय् वा वःगु जूसा, आइतबार वा वःगु जूसा, गुलि थाकुल थन, हला, दर्शन याःपिं, मेपिं भगवानपिन्थाय् वःपिं। थौं वा मवः, आः न्हिनय् वा मवः, स्व थन झी, थन व्रत च्वंपिन्त आनन्द जुल। हानं वा वइतिनि, वा ला मवइ मखु, नियमय्, प्रकृति नियमय् वा वये माल, वये माल, हला। उकिं प्रकृति नियमय् झीसं दक्वसित, झीसं चाहिँ स्वागत याना, सत्कार याना, झीसं ग्रहण याना। प्रकृतिया गु नियम खः, उइत ग्रहण याना। आः थन भगवानया झी व बाखनय् वने। हे भगवान, थुकिनं न्हापा बुद्ध गया नाम बोधिमण्डल विहारसं जयश्री नाम भिक्षुणं जिनश्री राजबोधिसत्व प्रमुखनं सकल सभालोकपनिसे ख्वालथ्वय् आज्ञा दय्‌कल। खुखँय् विस्तार कुक्कुटा राम विहारसं उपगुप्त भिक्षुणं अशोक राजाया प्रमुखं विन्ध्याचल सभालोकपनि ख्वालथ्वय् आज्ञा दय्‌कल। हे अशोक राजा, परापूर्वकालसं श्री शाक्यसिंह भगवान गृध्रकूट पर्वतया कोसं करण्डक निभाया बेलुन वनसं श्री भगवान बिज्याः नाव समस्त धर्मया उपदेश बिया बिज्याक बेलस आदि मध्य अन्त कल्याण न्यायया कारणसं ब्रह्मा आदि देवलोकपनिसेनं निनिशा पुजा मानय् यानाव तयाम्ह श्री भगवानया पुण्य कथा न्यनाव राजा रानीपनि सकल मुनाव थःगु प्रजागणपनिसेनं पुजाया सामग्री पुष्प धूप नैवेद्य आदि छत्र प्रताप चामल चीवर वीणा वज्रघण्ट पिण्ड पात्र आदि भैषज्य वासलदि सहितनं पाट पटम्बरया आश्रम दोल पाव अनेक अनेक माथन पुजा मानय् यानाव सद्धर्मया कथा न्यनाव परम आनन्द च्वनाच्वंगु जुल। भगवान बुद्ध कनाच्वंच्वंगु खँ। थ्व हे खँ अशोक महाराजयात उपगुप्त भिक्षुं यक्व हे ज्ञान दुने खँ कनाः अशोक महाराजयात थज्याःगु तक ज्ञान बिल। अशोक महाराजयात भगवानं व गुम्ह अशोक उपगुप्त भिक्षुया गुरु जुयाच्वंम्ह सारा खः वं याये जक फुगु जूसा सारा सम्पूर्ण जगतय् बौद्ध मार्ग याये, सारा सम्पूर्ण जगतय् बौद्ध धर्मया खँ न्यंके। थ्व संसारया तसकं तःधंगु धर्मया खँ खः कि थ्व आदि मध्य अन्त कल्याण यायेगु। आदि धाःगु न्हापा, मध्य धाःगु आः, अन्त धाःगु लिपा। सकलं कल्याण जुइगु सत्यगु धर्म खँ जिं न्यंकाबी जुइ, सकसितं न्यंकाबी जिं धकाः अशोक महाराजं सारा सम्पूर्ण जगतय् गुलि तक वं फैले याये फु खः, गुलि तक वं यानावने फु खः, वं यानावंगु खः। अय्‌जुयाः व अशोक महाराजं झीथाय् लुम्बिनीं नं वं अशोक पिलर धकाः व खडा मयाःगु जूसा झीसं थौं बुद्ध जन्मे जूगु थन धकाः झीसं सीके फइ ला का? झीगु नेपाल देशय् लुम्बिनी थन हे जूगु खः भगवान धकाः झीत व क्यनाब्यूगु यानाः थौं नेपाल देशय्‌पिनि झी गौरव मानय् याये खन झीसं। झीगु थ्व नेपाःया चाहिँ भगवान बुद्ध जिमि देशय् जन्मे जूगु खः धकाः झी थज्याःगु नसां गौरव नेपाल देशय् न्ह्याम्ह चाहे सुं नं नागरिक जुइमा, व नागरिकं नेपालय् जिमिथाय् बुद्ध भगवान जन्म जूगु खः धकाः झीसं गौरवता मानय् याये खन। हला, व अशोक महाराजं अन पिलर गाडय् व दय्‌कूगु यानाः नत्रसा ला मेमेपिन्सं ला अझ नं झेला यात स्वइपिं। हला, झेला यानाः जिमिथाय् लुम्बिनी, जिमिथाय् नं दु, जिमिथाय् नं खः लुम्बिनी धकाः अनेक तरिं झेला यात नं। व गाडय् मदुसा, व प्रमाण मदु जूसा नेपाःगालय् लुम्बिनी मखु, अन बुद्ध भगवान जन्मे जूगु मखु धकाः प्रमाण दइ। हला। आः थौं उकिं यानाः प्रमाणित जुल, नेपालय् जन्मे जूगु खः भगवान धकाः। व अशोक महाराजं यानाः सारा सम्पूर्ण जगतय् श्रीलंका, थाइल्यान्ड गन गन खः, हला। वं छ्वय्‌कूगु सारा सम्पूर्ण जगतय् धर्मया खँ न्यंकेगु, धर्मया खँ मनूतय्‌त छ्वयाः व सुं नं मनूतय्‌त उद्धार जुइगु खः, व ज्ञान गुण बीगु व भगवानया खँ न्यंके धकाः अशोक महाराजं यक्व हे याःगु। अय्‌जुयाः व अशोक महाराजा थज्याःगु ज्ञानी गुणी जुल। न्हापा ला अशोक महाराजा हारां धाइ, अले चण्डाल अशोक धाइ। चण्डाल, चण्डाल मीन्स धाइ मतलब मभिंम्ह, हला, मभिंम्ह अशोक धाइ। थज्याःगु मभिं, व खनाः दक्व ग्याः, थ्व, थ्व, थ्व ग्याः। थज्याःगु मभिंम्ह खः व अशोक महाराजा। छकः हुकुम जारी जुयाच्वन। हला, अशोक महाराजं छकः सभा जुयाच्वन। सभाय् आः भाइरं चक्रवर्ती महाराज, हला, सम्राट अशोक धाइ, चक्रवर्ती सम्राट अशोक धाइ। अशोक महाराज फ्यतुनाः सभा जुयाच्वंगु समयय् उपगुप्त भिक्षु धाइम्ह वल। व आः भिक्षु नं गय् वल, हला। आः भिक्षु, गुम्ह भिक्षु खः, सम्पूर्ण ज्ञानं अर्हत जुयाः जुइधुंकूम्ह, सम्पूर्ण ज्ञानं प्राप्त यानाः व अर्हत जुइधुंकूम्ह व भिक्षु वयाः थ्वयागु ध्वाँय् अय् आसनय् च्वंच्वंम्ह दुर्र दनावनाः व अशोक महाराजयात तुति भागि याः। व अशोक महाराजयात तुति भागि यानाः अन च्वंपिं गुलि नं मन्त्री, काजी, भारदारपिं, कोतवालपिं सकसियां नं यमाय्‌स अय् जुजु आसनय्, थःगु सिंहासनय् च्वंच्वंम्ह गुरु वनाः हिनाः अय् लं भाःतम्ह व झीसं थ्याक्या वं, छु खः, मला, अभयारण्य चक्रचूडी संग्रहालय धकाः। ए धाल का, व न्हाय्पनय् फुसुक जक सुत्ता व अशोक महाराज छथुं हे तं झाल, हला, छथुं हे तं झाल का। थन गुलि नं सभालय् वइच्वंपिं, थन सुनां छु धाःगु जितः, मनूत ला थरथर ग्यात का। अले वं छथुं हे हुकुम जारी याना का। छिपिं थथें वनाः छं छं थरपौ छं हिं धकाः झीथाय् न्ह्यःने क्यनी। सिरपाः बीगु लागि का छिमिसं छं छं हिं धकाः धाल। फरक फरकपौ छं हिं धकाः धाल। अले धायेसाथं फरकपौ छं लागि इपिन्सं वन। गुम्हेस्यां गुप्चु छं, गुम्हेस्यां फैचु छं, गुम्हेस्यां मेयु छं, गुम्हेस्यां छुयु छं, गुम्हेस्यां माकुयु छं, अय् सभाके उलिमछि मला। अलग अलग फरक फरकपौ छं ज्वनाः माला हयाः अशोक महाराजयात क्यन हल। अले छम्ह ला मवःनि, ए, व छम्ह मवःनि, सु व धकाः ला लास्टय् बल्ल खिउँ खिउँ धाय्काः छम्ह ला ख्वाः प्वंसे च्वंकाः वल। अले ख्वाः प्वंसे च्वंकाः वल, ओ, छ छाय् वयागु छ थुलि, लिबाः मजू ला छन्त धकाः धाल। अले लिबाक वये ज्यू ला धकाः न्यन। अले छु याये, छं मानि धाल, फरकपौ छं हयेमाःगुलिं खुस्यां ज्वरा जिके मजिल, अकिं जिं ज्वना वये दु धाल। गय् छं हये ला, रुमालं तकुना, मछाः मछाः, रुमालं तकुना। ए, क्यं रे, रुमाल क्यं, रुमाल उलाः क्यं रे। कासा धकाः जुजुया हुकुम मानय् यानाः, अय्‌क रुमाल उलाः, अय्‌क क्यं ला, ग्वाय्, ग्वाय्, ग्वाय् मुछाः दुम्ह मनूया छं धकाः ला ज्वना। ए, दक्व ला मनू धाःगु, मनूया छं का व थौं ला, मनूया छं। अले मनूया छं भगवान काल कुल हाल। अले कासा, आः थ्व छं दक्व सियाः नं छं मियाः धिबा ज्वना वा। जिं स्वयाः प्राइज बीत, दक्वस्यां छं ज्वना वना। म्ये वन। आः दुगु छं न्याये ला, दुगु छं ला, तुरुन्त यात दुगु छं। मला मेगु छं न्याये ला, तुरुन्त यात मेगु छं। हां? फैजु छं न्याये ला, तुरुन्त यात फैजु छं। मेगु सकस्यां मेगु जुल अथे। छं मेगु जुल, गुम्हेस्यां मयाः ला, मेगु न्ह्याक्वसां ज्यू स्व, थ्व छगू राजाया हुकुम मानय् यानाः ला। अले व मनूया छं म्यूम्हेसित ला, आः ग्याः खला, छं तपुनाः न्यंकेगु। ए, थ्व छगू छं छगू न्याये ला, थ्व छं सय्‌क क्यं ला, अय्‌क उलाः क्यं, ए, मयु छं, ए, मया, मया, मयु छं, ग्याः, मया, वइत क्यं। ए, मयु, मयु छं। आः, यो ग्वाय् मसः, मयु छं। छे, छे, छे। क्यंगु, क्यंगु, सुथ, छे। मयु छं। सुनां हे न्याये मगाः। सु छम्हस्यां हे न्याये मगाः। न्याये धकाः सु छम्हस्यां न्याये मगाः। मियां मी मफयाः सुं नां हे मन्याः न्यानाः व छं सुंक ज्वनाः वः। फुक्कस्यां छं मिया, जिमिसं मिया, गुलि निरकां मिया, स्वरकां मिया, वला छम्हं नं मिया, चरकां मिया धकाः गु दक्वस्यां छं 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 व मिया वःपिन्सं लय्‌लय्‌तायाः छं मुलि जुइत प्राइज कायेत क्यनाच्वन। व मनूया छं मी मफयाः, व मी मफयाः, आः जुं जन्मे ब्यूसां छु याये, छं जिं मी मफयाः, आः छं, आः छं, ए, छं मिया मवइ ला? मिया मवइ ला छं, छं? ग्यानापुसे छं अशोक महाराज, दण्ड बिल, तान्दा महाराज। महाराज, छं मिया मफुत। सय्‌सय् क्यं क्यं, ए, अज्याः वं अज्याः वं ला। ए, गय् छं, सय् ग्यानापुसे छं। खने मखु ला थ्व छं? मूल्य दु ला थ्व छं? छं मूल्य मदु।